दई, मैं मछरी के चुंदी ल खुंद डारेंव। सारा डौकी, एती बर चिरहा चड्डी ल खुंदे बर, अउ वहाँ मछरी के चुंदी ल खुंदे कहत हच। तोर खखौरी ओती कर न डौका, मोर मुँहे मेर दता दे हच। कुकुर हगे कस बस्सात हे। का का मछरी रखे हच वो? टेंगना हे, कोतरी हे, गदेली हे, खोकसी हे, का मछरी लेबे बता दे ना गा। ए डोकरा ले ले ना गा। मैं ह नइ लेवंव वो, मैं ह नइ लेवंव ना। कहाँ चल दे हे, दिखत नइ हे। कहाँ हच रे मोर सारा के बहिनी? का होगे निपोरवा, नहीं तो आनी बानी के गोठियात हच। तोला थोरको सरम लगथे त नइ लगे? मोला का सरम लगही रे, हैं? अच्छा तैं बता, तैं मोर सारा के दीदी अस धन नहीं? हव आ तो। नहीं त वो, उही ला कहाँ हच वो डौकी नइ कितेच? अरे डौकी कहंव चाहे मोर सारा के दीदी कहंव, एके बात तो आय। अच्छा तैं बता रे, तैं मोर सारा के भांचा आस धन नहीं? हाँ आ तो। देख, एहू ह मोर सारा के भांचा ए, अउ तहूँ ह मोर सारा के दीदी अच। चल भइगे, अतिक बात ला छोड़, अब काई बर चिल्लात हस तेला बता। अरे हाँ, एला तो भुलाई गे रहेंव मैं। चल जल्दी खाना निकाल, खाना खा के मछरी मारे जाबो। ए मछरी उछरी मारे नइ जान गा, आखर मिले ना कहीं। कल इसने एको ठन नइ पाए रहेंव। अरे कइसे करबे रे बेटा, कभू शिकारी त कभू भिखारी, मिल गे त शिकारी, नहीं त फेर भिखारी। चला जल्दी खाना खावा। ए ददा, बिकट मछरी कूदत हे। अपन ददा बस ला काबर बलाथच ओ? अपन दाई ल घलक बला ले। दाई, मैं हगे ला खुंद डारेंव। काहीं नइ होय रे, सुख। ई दाई, मैं मछरी के चुंदी ल खुंद डारेंव। का केहेच? मछरी के चुंदी ल खुंद डारेंव मैं। अरे डेम चुल, एती आ तो रे, मैं देखत हंव काला खुंदे तेला। ए का जीते बे, सारा डौकी, एती बर चिरहा चड्डी ल खुंदे बर, अउ वहाँ मछरी के चुंदी ल खुंदे कहत हच। त मैं का जानों जी, पानी अंदर के बात ला, काला खुंदे हन काला, मोला लगिसे मछरी के चुंदी ल खुंदे तइसे लगिसे, तेखरे बाके कहि परे हंव। ई ददा रे मछरी। चल धर तो डेम चुल। चलो, ए दानिस के गहिरा कोती लाबो। मोला थकासी लगत हे जी। ए दानिस के डेमचुल लेग जाना। चल ठीक हे त। अरे डेमचुल, तोर दाई कोती के धर तो रे। वो थोकन सुरताही। हाँ बाबू। बाबू, मैं जब्बर जनी बामर मछरी धर डरे हंव। बाहर निकाल ना त रे। ए देख, जब्बर जन हे ना। अबे, वो तो सांप हे बे। का केहेच? सांप हे? ई ददा, बिक्कट कन मछरी आहे दानिस के। चला रे घर चली अब, बहुत कन मछरी होगे। फेर मछरी मन ला भूंज के बेचे घलक जाना हे। चला घर चली। आ ना डौका उतार ना, एती गरू मोर घेंच पिरा गे। हाँ, आवत हंव मोर डौकी। तोर खखौरी ओती कर ना डौका, मोर मुँहे मेर दता दे हच। कुकुर हगे कस बस्सात हे। जात हंव मैं कोनो कोती पैरा चोरा के लात हंव, तहाँ ले भूंजबो एला। देख तो दाई, ए टेंगना मछरी कूदत हे वो। वो कूदत नइ हे रे, वो नाचत हे। कोई दुरिहा भाग जाव रे, माची जलात हंव, नहीं तो फेर एको ठन मछरी कूद दिही अउ तुंहर मुंह म मूत दिही। मउहा के दारू म दम हे, पटाए हंव टूरी ह झम हे, चखना मुर्गा म। ए बाबू, ए मछरी मन कइसे बिरबिट करिया होगे गा? अरे मोर सारा के भांचा, आगी म भूंजबो त करिया नइ होही त गोरिया होही? चला जल्दी जल्दी बिना मछरी ला। मोर तीन के गिनत ले ना, सब्बो मछरी बिना जाना चाही। एक, दो, तीन। मछरी के लेड़ाल बिन। चुप रे भरुआ। ले मछरी, ले मछरी, ले सुस्की मछरी, ले सुस्की मछरी। तुमन ले लेव भइया सुस्की मछरी, टेंगना कोतरी, संग म खोकसी मछरी ले ला। बड़ दूर ले मैं आए हवं गा, बड़ दूर ले मैं आए हवं गा, तुंहर गाँव म सुस्की मछरी बेचे ला। तुमन ले लेव भइया सुस्की मछरी, टेंगना कोतरी, संग म खोकसी मछरी ले ला। ले मछरी, ले मछरी, ताजा ताजा मछरी। मोर मछरी म हावय क्वालिटी, अउ जेन जेन लेना हे तेन धर के आजा बाल्टी। ले मछरी, ले मछरी, सुस्की मछरी। ए वो मछरी वाली, का का मछरी रखे हच वो? आ ना गा, पहिली उतार ना। अब बता, का का मछरी रखे हच वो? टेंगना हे, कोतरी हे, गदेली हे, खोकसी हे, का मछरी लेबे बता दे ना गा। ए डोकरा ले ले ना गा। मैं ह नइ लेवंव वो, मैं ह नइ लेवंव ना। डोकरा नहीं तो, तोला मछरी नइ लेना रहिसे, त काबर रोकेस मोला? सॉरी माता, मोर मेर ले बहुत बड़े गलती हो गे। तैं ए मेर ले जा माता। ले ठीक हे, जात हंव गा। के टमाटर दिखत हे गुलगुलहा। ले सुसकी मछरी, ले सुसकी मछरी। ए गा भैया, मछरी ले ले गा, सुसकी मछरी। ए दीदी, मछरी ले ले वो, सुसकी मछरी। ए वो मछरी वाली, कइसे लगाए हच वो मछरी ला? 20 रुपया कुढ़त लगाए हंव गा। 50 के तीन कुढ़ा नइ आवे का वो? ले ठीक हे, त गा ले ले, ले। सुन ना वो, तो सुसकी मछरी रांधे ल नइ आवे वो। ए मछरी ल कइसे रांधथे तेला बता देबे का? त तोर डौकी कहाँ चल दे हे त गा? मोर डौकी ह मइके गे हे बिहाव माने बर। अच्छा, एखर मतलब तैं घर म अकेल्ला हच? हव। तभे तो सुसकी मछरी लेवत हंव। सुसकी मछरी खाहूं अउ कोटकोट ले दारू पीहूं, तहाँ ले घर म कुकुर टाइप के घुंदे रहिहूं। त तोला सुसकी मछरी रांधे के तरीका बतांव गा? हव, बता ना वो। तभे तो रांध के खाहां। देख, मैं मछरी देहूं ना, तेला चूल्हा पाट म रख देबे। तहाँ ले ना, ओला बिलई आके खा दिही। त बिलई ह सब्बो मछरी ल खा दिही, त मैं का ओखर लेरा ल खाहां? हव। का कहेच? बिलई ह तोर मछरी ल खाही ना, त तैं ओला मार के खा देबे गा। हिसाब किताब बराबर। बिक्कट स्वाद रही ओमा, चाट चाट के खाबे तैं। बने बताएच वो, बने बताएच। अब इसने रांध के खाहां मैं। त संगवारी हो, वीडियो आप मन ला कइसे लगिच, ए नीचे कमेंट बॉक्स में बताहू। अउ अच्छा लगिस होही त वीडियो लाइक कर देहू, अउ चैनल में नवा होहू त चैनल सब्सक्राइब घला कर दे भाई। त चला फिर मिलथन एक नवा धमाकेदार कॉमेडी के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।